जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करतनी अच्छा हो खब। आज बता दी कि आज सुबेरे सुबेरे के एगो बहुत अच्छा खुशखबरी बा कि सारा लोग ई कहत रहला कि पवन सिंह ज्योति सिंह एक हो गई लो तो अपना आईडी से पोस्ट काहे न खेलो करत। ई सब लोग कहत रहला जे अगर पवन सिंह डीपी लगैले बड़े तो पवन सिंह के नंबर हमरा लगे नहीं खे चाहे सब लोग के लगे नहीं खे तो सब लोग कैसे देख पाई कि आखिर पवन सिंह ज्योति सिंह के ही फोटो डीपी पर लगैले बड़े। लेकिन आज उ जितना डाउट रहा सारा डाउट के क्लियर कर दली ज्योति सिंह। काहे कि ज्योति सिंह अपना इंस्टाग्राम पर पावर स्टार पवन सिंह के जौन बाकी संगे बात करत में मुस्कुरात में एगो वीडियो डलले बड़ी, जौन वीडियो एकदम साफ कर देता कि आखिर पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह एक हो गए बालो। का है कि वीडियो आगे लगैले बनी रहुआ सब देखले होखे, फोटो भी लगा देता नहीं। पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह एगो सोफा पर बैठ के दोनों लोग मुस्कुरा रहल बा। आ काल रहुए यानी शंकर जी के जौन बा की दिन रहुए आ काल शंकर जी के सब जगह ब्याह भहुए। काहे कि पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह शंकर जी के बहुत बड़का भक्त है, तो काल्हे अपना शंकर जी यानी पवन सिंह से मिलने बड़ी आ वीडियो काल वायरल कैले बड़ी अपना इंस्टाग्राम पर। बाकी जितना लोग के डाउट रहा, जितना लोग के ई बुझात रहा कि पवन सिंह आ ज्योति सिंह आखिर एक नहीं खेलो भइल, उ लोग के आज कन्फर्म हो जाई कि ना हकीकत में पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह एक हो गई बालो। काहे कि पवन सिंह के ज्योति सिंह के ई वाला फोटो आ ई वाला वीडियो पवन सिंह के संगे बहुत तेजी से वायरल हो रहा बा। आ एक वीडियो में रहुआ लोग के दीपक सिंह भी दिखल होयन, काहे कि दीपक सिंह भी ओइजी बाड़े मौजूद। तो भाई ई जौन वीडियो बा ई कोनो फोटो ना है, ई वीडियो है। आ ई वीडियो पूरा एकदम साबित कर रहा है, ये वीडियो चारों तरफ दिख रहा है कि नहीं भाई ये वीडियो जो है वो हकीकत है। बाकी ज्योति सिंह के आईडी से इतना बेहतरीन पोस्ट के इंतजार हमेशा से हमनी सन के रहा। हमनी के हमेशा वीडियो बनाओ तो नहीं तो ई कहत रहनी सर जे ज्योति सिंह जी के डाल देवे के चाहिए पवन सिंह जब डीपी लगा दिले बड़े। तो काहे कि पावर स्टार पवन सिंह के नंबर सब लोग के पास ना रहा, तो सब लोग के पास अगर नंबर ना रहा तो सब लोग के पता ना चल पाई। काहे कि भाई पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के चाहे वाला करोड़ों लोग बा। करोड़ों लोग के पता चले के चाहिए कि आखिर मर्द मेहरारू एक हो गई बालो। तो हम बता दी भैया कि मर्द मेहरारू एक हो गई बालो आ मर्द मेहरारू एक होके रही लो। तो एकदम चिंता मत कर लो। हम वीडियो भी लगैले बनी देख लो भाई पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह एक हो गई बालो। आई बहुत अच्छा खुशखबरी बा सुबेरे सुबेरे। तब एकदम वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। चैनल पर नया बानी तो चैनल का फटाक दे सब्सक्राइब कर ली आ लाइक करके एगो प्यारा सा कमेंट कर दी। अगर पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के एक देखल चाहतनी तो एगो कमेंट जरूर करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।